जोहार। आज हमें आए ही और टी गार्डन में और तो हमन यहाँ देख सकल, काफ़ी भव्य तरीका से यहाँ करम परब मनाल जाथे। तो करम पूजा किस प्रकार से मनाल जाथे, उस सब कर बारे में जानकारी लो यहाँ कर स्थानीय निवासी मन से, जे कि यहाँ कर मैनेजमेंट हकन, जे कमेटी मेंबर हकन, उमन से बातचीत करब। तो हमार मेन यहाँ बात कर यहाँ सेक्रेटरी मन जे हकन से मन से कि किस प्रकार से यहाँ मनाथन। पहले तो अपन परिचय देबेन, ओकर बाद में एक दो गो बात कहबेन। मैं पुणे निवासी भगवान दास बड़ाई खको और करम पूजा के तो हमी नहीं जानत रही और आस्ते आस्ते जान ली करम पूजा कहा की कही के। करम पूजा कर लगी हमी अब आस्ते आस्ते करके करम पूजा के सब आदिवासी के मिलाई के एक जगह हम कहत ही। अब करम पूजा कहल से आदिवासी का सबसे मूल हमार पूजा हके, सबसे मूल पूजा हके, काले की कर्मा और धर्मा आज के कहानी हुई। एखन पीछे बैठे हमारे पंडित जी बैठे तो एखन मान लो पुलिस आई है, फॉरेस्ट आई है, मैंने मैंने हमारे जितना गांव सुरक्षा कर लेगी, सुरक्षा कर लेगी। ताकि कुछ गड़बड़ ना हो। गड़बड़ ना हो कोई। काले की आज कथा हुई हमारे यहाँ कर्मा और धर्मा कर, और कर्मा और धर्मा के हम शायद आज तो लोग नहीं जान रही, तो हमके हमार पिछले वाला मन बता लेन कि करम पूजा का हके, करम पूजा का हके, ईसन करे के पड़ी, ईसन करे के पड़ी, सेले हम ई चीज करते जाती जितना तो सकते जाओ थी। और एखन तक भी हमारा उतना नहीं पूछे से, लेकिन हमारे को सेक्रेटरी हैं वो पूरा बताई देबन यहाँ। मैं पूछे के चाहूँ कि यहाँ जे मना था तो हमने कितना साल से ई गांव में मना था या ये और टी गार्डन में मना था? मोर नाम है जगन्नाथ बड़ाइक, मैं ओड निवासी हको। हमें मन करीबन जेखन से हमारे यहाँ कोयना बगान में और ई इलाका में हमारे यहाँ परिषद जेखन अलग से एखन से शुरुआत कर ली। पहले तो घर घर में मनात रही, इसन तो करम पहले से ही चालू है, लेकिन एखन सब जनिक जे पूजा होते से एखन आगे हमें मन अपन अंगना में करत रही। हाँ, तो छोटे मोटे का करत रही, करत रहे पूर्वज मने, तो हमें मन भी उमन के देखी कि उमन पूजा करत हैं, काले करत हैं, से तो डिटेल रूप से नहीं जानिल, लेकिन फिर भी हमें मन थोड़े मोड़े जानिल, तो जानिल होले हमें मन हमार पूर्वज कर बताल अनुसार से आज करम कर पूजा करेला भादो कर एकादशी में, अष्टमी भादो कर एकादशी में, पद्मा एकादशी में ही पूजा करेला। यही चीज़ हमार पूर्वज मन के then है के पूर्वज मन के जानकारी कर अनुसार से हमें कर आगे तो और पूरा डिटेल नहीं जानेला, इसलिए हमें मन इस सब के जाने जितना बताई हैं वैसे से अनुसार से हम आज करते जाते और आगे करते रह। मोर इतने कह के मोर बहुत। हाँ, तो ये बड़ा बाबा मन के भी उतना खास करके पता ना के जे का कारण से ही पूजा करल जाए, तो इकर लेकिन भी जे बुजुर्ग हकन वो मन से जानकारी लेवे के चाहिए ताकि अच्छा से बातचीत होई और अच्छा से सीख मिली कि कैसन करल जाल, कैसन का करल नहीं जाल। तो आगे से सब कर ध्यान रखबन ताकि अच्छा से धूमधाम से करबन। और आगे कर बात और हमार दादा से बात करब। मैं ओट चा बगान निवासी अरुण बड़ाइक। हाँ, आज हमें यहाँ करम पूजा मनाती सब कोई मिलके। हाँ, हमारे यहाँ माता मनैन, बहन दीदी मनैन, दादा भाई मनैन, बहुत खुशी हैं, बहुत उत्सव हैं। ये करम पूजा आज एक हमार आदिवासी के लेकिन फेस्टिवल बन के आई। हाँ, हमार ई के लेकिन सरकार भी हमार लेकिन एक छुट्टी घोषित करी से लेकिन हमार जितना भी माता पिता मनैन, जितना भी भाई बहन मनैन, जितना दादा भाई बहन, सब कोई पूरा ई के बहुत खुशी हैं। आज मैं राज्य सरकार के मैं धन्यवाद देख चाहूँ, हमारी करम पूजा के जो छुट्टी दे के जो संबोधन करी। हाँ, से के लेकिन बहुत बहुत धन्यवाद। हाँ, आज हमारे जितना भी तमाम यहाँ का निवासी हैं से मैंने बहुत खुशी हैं। आज एखन मैंने पूजा थोड़ी देर में हमारे चालू हो जाए। हमारे मैनेजर मैन के हमें बोलाई चीफ गेस्ट हिसाब में, हमारे यहाँ का जो मेंबर मैंने हैं, पंचायत मेंबर हैं, से मन के हमें यहाँ निमंत्रण करी। हमारे बारे बारे का जितना भी दादा भाई हैं से मन के हमें निमंत्रण करी। तो यहाँ एकदम अच्छा से पूजा, गेलक साल में हमारे यहाँ पूजा हो रही, गेलक साल में हमारा अच्छा से पूजा है। हमें आशा भरोसा है इस साल में हमारे पूजा तो एकदम अच्छा से संपन्न हुई। हाँ, से के मैं आशा भरोसा रख के ये तोरे में चैनल के धन्यवाद देवत हूँ। हमार विवश यही चाहेल कि यहाँ जे हम राउर मैंने पूजा करा था तो फंडिंग कहाँ से आल? ये फंडिंग हमें हमार कुछ तो हमें बाहर से कुछ कुछ हमें कलेक्शन कर ली। हाँ, और गांव में हमें कुछ माता पिता बा हमारे संग साथी बन से हमें कलेक्शन कर ली। और जे मन भी एक लेकिन मैंने इच्छुक आगे बढ़ के आलन से मैंने कुछ कुछ हमके सहयोग कर लेन से लेकिन कही कि हमें आज पूजा के संपन्न करे सकती। जे कहले तो बाहर से कुछ कलेक्शन कर ली, तो वो कैसन जगह से? उसन जगह से कहीं कोनो कुछ हमारे एखन कहे जा सकते पॉलिटिकल। जैसन कि कोई संस्था या फिर पॉलिटिक्स पार्टी, पॉलिटिक्स। हम कुछ पॉलिटिकल पार्टी वर से हमें कलेक्शन कर ली। हाँ, कुछ माने हमारे गांव समाज से भी अधिक कलेक्शन कर ली, कुछ बिजनेस वाला मन से कलेक्शन कर ली। हाँ, कुछ ऑटो वाला, ऑटो स्टैंड वाला फंड हमके कुछ फंड दिलन, उकर से कह के हमें माने ई जे फंड तैयारी कर लिया अभी। तो का इकर लेकिन का सरकार बर से कोनो मिललक फंड वगैरह? हाँ, ई करे सरकार पर से फंड मिलल के कि हमके सुने में आई, लेकिन गेले साल हमें फॉर्म भर रही, लेकिन हमके एखन तक हमें प्राप्त नहीं करी हमें। हाँ, तो ई बेर में हमें फॉर्म भर रही, हमें कुछ फंड कर, लेकिन कह के तो वहाँ से कहल गेला कि ई साल तो फॉर्म भर रहे, लेकिन एकर पूजा के बाद में मिले सकल या सामने साल भी मिले सकल कह के ऐसा आश्वासन दे के राखिन। तो यहाँ सुने में अलग फॉर्म तो भरे, लेकिन एखन तक नहीं मिली। पूजा खत्म होए कर बाद में जब मिले तो ओकर में का कर सकबन? आगे मिली तब जाके ही कुछ कर सकी। तो अच्छी बात है कि सरकार देवल फंड, लेकिन समय में नहीं मिलल, लेकिन मिलल तो मिलल, किस प्रकार से मिलल वो भी पता न है एखन तक बहुत आदमी के। सरकार पर से तो बहुत कुछ फंड मिलल। तो सबके के जोहार, बस यहाँ तक ही। आगे और प्रोग्राम देखते रहबा, हमारे साथ में जुड़ल रहबा और कुछ भी देखे के लिए मिली तो बस हमार यहाँ फिर से एक जन उपस्थित होलन, जे कि सेक्रेटरी हके ई कमेटी कर, तो ओकर से एक दुगो बात सुन लब। अच्छा, जय जोहार। तो हमनी का तो ये करम कर आज से नहीं होते, जे कि हमर का तो पीढ़ी दर पीढ़ी कर से भी हमी माने बहुत साल से ही करम के जानी ना, लेकिन हमनी मन के अपन मन में एहसास नहीं रहा कि ई करम चीज़ का है। के आज हमें जानी ना कि गोटा दुनिया में के करम इसन मनाल जाल के। आज हमें ओहे रीति रिवाज के देख के आज हमें माने ई करम के जो हमें माने अपन गांव में या अपन बगान में हमें इके सही माने दुई बार 2 साल बीत गेलक, एखन हमारी तीसरा साल होते। तो इखन से हमें जानी ना कि हाँ, ई करम है के। और तो का कहबू, मैं दर्शक मन के इतना ही कह चाहूँ। तो दादा भी कहलक, बहुत अच्छा कहलक, ताकि ई जे कर रह से हमर पीढ़ी कर, लेकिन आगे यंग जनरेशन कर लेकिन काम लगे, ताकि मने देखबेन और सीखबेन। नहीं करल से सीखे के नहीं सकबेन, देखे के पड़ी, सीखे के पड़ी। और जे भी आका ये सब में इंटरेस्ट नहीं लेवल, मने सब कोई के मैं अनुरोध करे के चाहन, इस सब पूजा में जावा, भाग लेवा, ताकि देखबा और सुनबा, सीखबा, ताकि आगे जाके हमार it लुप्त नहीं हो जाए, ताकि ये सब के हमें बचाए के हमार सांस्कृतिक जितना भी सब लुप्त होते जाते, ये सब के बचाए के लेकिन हमके आगे बढ़े के पड़ी, ये सब कर लेकिन साथ दे के पड़ी, भाग ले के पड़ी सब में। तो बस यही कह के मैं यहाँ से अलविदा लेवत हूँ। तो आगे जुड़ल रहबा, यहाँ और कुछ रीति रिवाज चली, उ सब के भी देखाब।